ए ह बहुत अच्छा लगही खाए म। अइसने ही चिर्रिया रहिथे ना, तेन अच्छा लगथे, मगर बेंदरा मन बचाए नहीं ना। एक चीज देखाओं, ए दे। सही समय मिल गिस, नहीं त अतको नहीं बचतिस, पूरा खखोल डरे, का चीज चिरई धुन का चीज हे। संगवारी हो, कल से पितर स्टार्ट होवत हे, त हमन ह पूरा घर ला झारे बहारे हवन, पोताई करे हवन, मस्त खुटियाए हन घर ला, त साफ सफाई करे हवन, अउ पूरा छानी के ह झर के गंदा हो गे रहिस हे, ओला रगड़ रगड़ के साफ करे हव मैं किचन में ला संगवारी हो। अब आए हव मैं ह बाड़ी तरफ, काबर नहाए ला रहे हव ना, उतना समय मैं ह देखे हव, सीताफल देखे हव संगवारी हो, बहुत सारा हमर मंदिर के जस्ट मंदिर के बगल म पेड़ हवय सीताफल के, त वही नहाए ला रहे हव ना, त देखे हव, त सोचे के तोड़ लव कहिके, आँखी उघर गे हवे संगवारी हो, त तोड़े बर मैं हर आए हव। अउ ए देख सकत हव, रुका संगवारी हो, आप मन ला मैं ह देखावत हव, क्या मस्त सीताफल के आँखी उघर गे, अच्छा दिखत हवय। त ए देखा संगवारी हो, बहुत ही पास पास म अउ बहुत सारा सीताफल ए बार हमर यहाँ फले हुए हवय। ए दे, देख सकत हव आप मन ह। जब आज सुबह मैं ह गोबर फेंके ला आए रहे हव, गोबर कचरा फेंके हव, त चार ठो सीताफल अउ मैं ह तोड़ के लेगे हव संगवारी हो। घुरुवा के पास रिहिस हवय ना, त तोड़े हव मैं ह सीताफल बहुत सारा। अउ ए मेर के ला अभी देखे हव त, अरे चिरईन मन ह, बंदर आजकल खाए ल धर ले हे, समझ नहीं आए अभी सीताफल ला। संगवारी हो, आप मन ह बंदर ला खात देखे हो कि नहीं, कमेंट करके बताहू। काकर काकर घर सीताफल लगाए हो अउ काला काला सीताफल खाना पसंद हे संगवारी हो, बताहू आप मन ह। त अब मैं ह सीताफल तोड़े के तैयारी म हवं, अउ मोर पति देव ला मैं बुलाए हव, आबे मदद करबे थोड़ा तोड़े म, अइसे कहिके। अभी ले दिखत नहीं है, मैं ह आ गे हव, डंडा के भी जुगाड़ कर रहे हव। ए दे देख सकत हो आप मन ह, डंडा भी रखे हव, हाथ म नहीं हुमराही त ओला तोड़े बर संगवारी हो। अब इंतजार करत हव एखर, एहा आही त तोड़े म मदद करही त तोड़बो कहिके। अउ नारियल भी ह हमर पूरा सूख सूख के बहुत सारा पाए रहेन। ए दे आ गए। बहुत टाइम के मैं अगोरत हव संगवारी हो, सीताफल तोड़बो अइसे कहिके बुलाए रहे हव। अउ अभी ए दे आवत हवय। एखर तबीयत बहुत दिन के खराब हो गए हवय, मतलब 4-5 दिन हो गए तबीयत खराब, मैं एकदम परेशान हो गए हे। मुंह ह कैसे हो गए हे बेचारा के, एकदम सूख के कांटा हो गए। देख सकत हव, लुकात हे, अपन मुंह नहीं दिखा सकव कहिके। चल ना, कनी तोड़ा लगबे। काम बुता नहीं होते, ट्रैक्टर रखा है। तब ट्रैक्टर के काम तो खतम हो गए ना, ट्रैक्टर के का काम है? हाँ, वही तो कहा था, ट्रैक्टर के काम, हाँ, खतम हो गए, त रखाए हवय। एती कहाँ आ गिस? कहाँ है त? तो तैं जात हस के महूं तोर संग आगे, ए शिवलिंग मेर हवय, मंदिर में हवय के बताए हम। एती बल्ला तो कल के खोज डरे हन, मिलबे नहीं करिस सीताफल ह। अउ आजकल बहुत गजब के बात ए हरे के बेंदरा मन सीताफल ला खाए ल धर ले हे। ले जल्दी आ, डंडा उही मेर हे, ले आबे डंडा ल धर के। मैं डंडा लेके रखे हूँ, हर बड़े हवय। नींबू घला टोरबो खाना में खाए बर। अधुरे, हट, भाग। कति कति बर ले एकदम कुत्ता मन हा आके पूरा गंदगी कर देत हे, पूरा बारी भर। सुरता लेत हव, दे खरात ले मैं। नींबू वो दिन के देखे हव, पके पके बहुत सारा हवय। पाँच छह ठा रहिस हे, खाना में खाए बर तोड़हूँ कहत रहेंव कल के, त हम भुला गे हूँ, काम उम करत रहेन त। आ गेच। नींबू ल टोरबो, ओखर पहिली चल सीताफल टोर लेथन। तो संगवारी हो, सीताफल बहुत बड़े देखे हव, मैं ह एखर इंतजार करत रहेंव वहीं से। अब जात हव जल्दी कन, चिरई उरई मन खा दिही, नहीं बंदर उंदर ह खा दिही, तोड़े बर आत हव मैं ह। चल, कतना बड़े एकदम हे, देख तो। हाँ। सोच बड़े, एखर से बड़े तोड़े हव, मगर ओहू बहुत बड़े हे। रुक जा, टोरे के बाद देखात हव मैं ह। ए दे, बेंदरा खा दिही, ओखर ले अच्छा हम खाबो। कैसे? आँखी उघर गे हे एखर। अतके पन ला हमन टोरथन संगवारी हो, तहाँ 2 दिन म पक जथे। अउ आप मन हा मतलब एखर आँखी कतना पन उघरथे तोड़थव, कि पके के बाद तोड़थव, आपो मन हा बताहू कमेंट कर देव एक ठा। आज तो बहुत कन सीताफल मिल गए। सुबह कन ना ओ मेरा के चार ठा तोड़े, हमर बारी के चारों तरफ सीताफल के पेड़ लगे हवय, ए दर फरे हवय, 2-3 साल ले नहीं फरे रहिस ना। अउ पहिली बोरी बोरी निकलत रहिस हवय हमर यहाँ ले ना, सब ले गए सीताफल तोड़ तोड़ के। अब पेड़ मन ह काहे पुराना हो गए, ज्यादा फल नहीं देवत हे, मोला लगथे भाई, ठीक नहीं कहत हूँ? वही का जगह होही कोनो मेर। हवय, हवय अउ हे। अब तोड़े के बाद, अब संगवारी हो, सब ले जब तोड़ लूँ ना, तब आप मन ला मैं देखाहूँ, तब बने रहिहू मोर वीडियो में, ठीक है? संगवारी हो, ये देखो, फाइनली मैं ह तोड़ डले, अउ सबसे बड़े अउ बिजर्रा इही हर हे। बहुत सारा, ए ह बहुत अच्छा लगही खाए म। अइसने ही चिर्रिया रहिथे ना, तेन अच्छा लगथे, मगर बेंदरा मन बचाए नहीं ना। एक चीज देखाओं, ए दे। सही समय मिल गिस नहीं, सतको नहीं बचतिस, पूरा खखोल डरे, का चीज चिरई धुन का चीज हे। मगर खाथे, खा लेथे, कुछ नहीं होय ना। देखो संगवारी हो, कतना बड़े एक जन हवय, देख खखोल दे हवय बेंदरा ह। बेंदरा धुन चिरई नहीं, चिरईन हरे, बेंदरा हर तो नहीं बचातिस। सबसे बड़े ही हरे, अउ ए देख सकत हो आप मन ह, मस्त एकदम चर्रिया गे। ए शाम तक के पक जही, तहाँ एला हमन ह मस्त खाबो। ततका कन मैं ह टोड़े हवं, देख सकत हो आप मन ह, हमन ह घर के सीताफल खा खा के एकदम बिट्टा जथन संगवारी हो, बहुत फरे हवय ए बार। एक आध दो दिन म फेर हो जही। ए मेरा चांटे चांटा हवय पेड़ मन म ना बहुत सारा। एक आध दो दिन म होही। पहली हमर यहाँ सीताफल अतना फरत रहिस हे संगवारी हो, बहुत फरत रहिस हे, एक आध बोरी निकल जात रहिस हवय। अब का हे, पेड़ मन ह बूढ़ा हो गे हवय ना, बुढ़ा गे हवय, तेखर सेती अब फल थोड़ा कम देथे। अउ नया नया पेड़ हे ना, एमन नया पेड़ हे, अभी अभी के पेड़, मतलब 4-5 साल होइस हे, 2 साल होइस हवय एला फरत। ए बार एक साल म उग जथे। ए नहीं, एक साल म उग जथे, मगर 4-5 साल म फरक लिख हो गे हवय ना, त नया पेड़ हे, तेखर सेती ज्यादा फल हवय अभी। हाँ, बाजार म भी आवत होही। हाँ, बाजार म आवत होही बेचाए ला, अउ बहुत महंगा होही। हमर घर के त हमन खाए नहीं सकत हन, ले खातेन त एक ठन ला। घर म रहिथे त बाते अलग रहिथे। वैसे संगवारी हो, घर म खाबे त खात खात बिटा जबे, अउ लेके खाबे त कतको कन खाबे तभो मन नहीं भरे। हाँ, मिठास। ऐसे होथे ना। लेके खाबे त मिठास होथे। लेके खाबे तेन म ज्यादा मिठास रहिथे कि घर से ज्यादा। काबर लेके खाबे त पैसा के नहीं फेंकन, अइसे होथे ना। अउ घर म हवय त मन भर खा ले। होटल म जाबे, पूड़ी खाबे, हाँ, मन भर कस के खाबे। हाँ। एक कन नहीं छोड़। अउ घर म बनथे त? छोड़ छोड़ के खाबे। हाँ। वही बात है। त का करना चाहिए? घर म ही हमन ला मस्त। वाह, दे छोटे से नाने के। ए। हाँ, आँखी उगरे कस दिखत, मगर एक आध दू दिन म होही, नहीं होही। अउ हे बहुत सारा ही मेरा, इही मेर के मैं टोड़े हाँ सुबह कन। हाँ, बेंदरा खा देथे तो। हाँ, पहली नहीं खात रहिस हे, अबे पिछले साल देखे हूँ पहली बार हमरे। हाँ, रामफल बस नहीं है हमर यहाँ, सीताफल है, सब चीज के पेड़ है। तो संगवारी हो, हमन ह लेके खाथन त मन नहीं भरे, है ना? त हमन ला का करना चाहिए, अइसने हे रंग बिरंग के पेड़ पौधा फल फूल के हमन ला लगाना चाहिए, खुद तोड़ के अपन घर के ला खाना चाहिए, बिना केमिकल, बिना दवाई वाले, कतका फायदा करथे, है ना? मगर संगवारी हो, एक बात मोर समझ नहीं आवे के जैसे कि एहा सीताफल ए, ए माता सीता के नाम म हवे, अउ रामफल ह प्रभु श्री राम के नाम म हवे, त एखर नाम के उत्पत्ति कोन करिस हे, कैसे एखर नाम सीताफल अउ रामफल के नाम रामफल रखाइस होही, एखर उत्पत्ति कैसे होइस हे, अउ नाम कोन रखे हे संगवारी हो, आप मन जानत हो त आप मन कमेंट करके जरूर बताहू।